भाई, सबसे ज्यादा फेमस चलता है जगिया और पिंटिया। वे म्हारे पाड़े भी है और हमें नवा नवा नवो डप्पो आई थो ने टिकटॉक, उणमें एक फेमस है आशु देवासी, वे म्हारे पाड़े से, बूसाला बारजो। डावे जेड़ी कमेंट कीधी तो मने ठाई छे, ए आशु ने थोड़े मारे आशा पु આવી। मूं सबसे पहले तो शुरुआत करूँ जगिया और पिंटिया ने बुलावणे से। बिल्कुल हमारे बीच में जगिया और पिंटिया पधार रहे हैं, पधारिए। हाँ, राम राम सा। राम राम, एकदम बराबर। ओम जी भाई सा, के करनो? बस हाले, अबार तो लीला लहर है। क्या बात है, आनंद आयो आज तो आपती मळिया जो। जय हो। आज वो का डप्पू है नवो जो आपने बोले, आड़े दिन तो आवते ही नहीं हो। आड़े दिन नहीं, आड़ो का वो के, वो जयश्री फिल्म वाला है के, वो ई तो मने ओळखे। ने पाछे बीजे अणा हाथी वरे कॉमेडी बणावण, मैं होची के बढ़िया चैनल है जयश्री फिल्म। हाँ, हाँ। देखो, मुई अठे आई ठोकी में की कॉमेडी बणावे ने पावो। बिल्कुल, बिल्कुल। थोड़की जी। ठोकी बोले तो दियो, धके आली जी, हलवा दे आइयो। आ अंदर री बात है। हाँ, बाकी बहुत ही बढ़िया अच्छो चैनल है। बिल्कुल। और थे तो हमें की मुई पो कहो कि जयश्री फिल्म ने लाइक करजो, शेयर करजो ने सब्सक्राइब करजो। ने बोले तो मीठो लागे, एक बहुत ही बढ़िया अबार जो राजस्थानी कल्चर माथे एक सॉन्ग आयो अणरो, जी, जी। बोले तो मीठो लागे, तो आप वणी मीठा ने खूब मीठो लगाड़जियो, बिल्कुल। ने लाइक करजियो, शेयर करजियो, ने सब्सक्राइब करजियो। बिल्कुल। आज का डप्पू तू आपने आवणो पड़ियो ते? आवणो तो मैं धके धके की है डप्पू। मोरे दर्शक है, ये दर्शक तो उंगली करवा वाला है। नहीं, नहीं साहब, वो तो कोई नहीं। मैं तो कहूँ कि मैं ने आशु भाई मळिया जे आशु भाई कहे के बटे आवो, रात में हाथी हाथी आइयो, हाथी। अच्छा, हाबू लिए जे सरप फरी आवे जीव। हाँ, अटे आया, हाँ। ने अटे आया जी, मोरे महावीर सिंह जी मळिया जको, वटी मैं वो देखतो तो प्रकाश जी भाई साहब रो इंटरव्यू। हाँ, हाँ। तो थोन धके आया के, मैं कहा, यार, आज तो मारे तो मळणो पड़ी। जय हो, जय हो, जय हो, बिल्कुल। मतलब देखो, अपनी आन बान शान पहचान ही आई से कि मारवाड़ी है, तो मारवाड़ी, मारवाड़ी पहचान वे एक अपने, ठीक है, अपने को के सब ध्यान राखणो बहुत जरूरी है, क्योंकि वीडियो देखता है, एका कह रही है कि वीडियो देखता है, नजर पड़ी, अरे यार मारवाड़ी, दो मारवाड़ी आमने सामने, तो हालो मैं बे मनक तो होई छो, हमें तीन मनक, हम दो, हमारे दो, चार मनक भी लाओ बीजे। तब तक के लिए जुड़े रहिए और देखते रहिए। आशु देवासी हमारे पास में है, यानी मारवाड़ी भाषा हमारे पाड़े उबा है। आवो रा देवासी जी, पधारो नी। राम राम है ओम जी। राम राम है, बराबर, भूखे पेट। भूखे पेट नन्ना कालजा का है। नन्ना कालजा, बिल्कुल, बिल्कुल। आप और बे मनक हाथू का, का डप्पू आज? हाँ, मो बे भाइयों रे आवणो तो ये भैया है कि आजकल मनक दुखी घणा कोरोना में, ओहो। जको बे भाई आप मतलब हंसावा रो काम करो रिया भैया। अच्छा, बोले तो यो भगवान मोने दीदू है कि कोई न कोई तो मनक मोने देखे ने खुश वे। ओहो हो। हाँ, तो वेरो मतलब थोड़ो घणो यो करवा आया बे जना। अच्छा, करवा आया। हाँ। ओहो। कॉमेडी करवा आया। अच्छा, कॉमेडी। खोलेन को मारे दर्शक है, कॉमेडी करवा आया। हाँ, एक चीज आ बताओ, थे आए तो हो, बीजो कॉमेडी रे अलावा वेर का लोगों ने संदेश देयो कि कॉमेडी तो ही है, अने अलावा का संदेश देयो? मनक डावे जीव बोले, मनक यो ध्यान नहीं राखता, माँ बाप रो ध्यान नहीं राखता, बेन बेटी रो ध्यान नहीं। आज देखो, हारे केरी हवा है, हवा कतरी खराब हाले, अखबार पढ़े जे रोणू आवे, थारो नाम आसे बीजे मारे ओको माथे अखबार पढ़ूं जे आंसू आवे। सही है। हमें यूं ऐसा ओम जी के लोगों ने વધારે कोई दो के तो वो लेतु नहीं है, क्योंकि घर नैनु को है हंबालो है की का, लेकिन वो घर में नहीं मेलनु, वो अटे घालनु है, बिल्कुल, दिमाग में। बिल्कुल। तो मु तो उस कह के सोशल मीडिया है के तो वन्ने अच्छा तरीका से वन्ने यूज करो, बिल्कुल। ताकि आपरे मतलब भविष्य मतलब कटे भी लागी सके, भविष्य में कोई भी कोई काम कर सको आप। बिल्कुल। जैसे कि जुगल किशोर जी है तो पहला मतलब ठेठू मतलब मैं तंगड़ी में था के, बिल्कुल, बिल्कुल। जुदू का मतलब हमारी कॉमेडी देखता। हाँ, तो मतलब आपकी एक सवाल होय कि आप जिन टाइम में कॉमेडी चालू की, वन टाइम में सोशल मीडिया कम थी और हमें सोशल मीडिया तो क्रेज I होय कि मतलब फोन माटे लड़ाई होवे, आवजे पो नीचे लाटो ठोकू। हाँ, पाटू पाड़ू पो। हाँ, तो ओ हमें एरी टाइम क्यों आई? अरे का हुयो? तो एरी टाइम तो अबे लाई है, आई तो की कने? बिल्कुल। टाइम तो वारे वाए, मनक बदली हुए। हो, हो, हो। सही है नी? पहला मनकों रे माय खार वेतो, हाँ। कि हमें खारे, पहला नमक है, पहला तो नमक वेतो ना, हाँ, नमक आयो। भले पड़ी ने एकदम सही के। हमें तो किकन का है कि वो धके पर वदी तो ना निचला पग काटना। वो पहला वो केकड़ो आवतो वो कटे गो हमें? वो केकड़ो? हाँ। वो तो वकियन में बीजा केकड़ो पैदा हुई है। बिल्कुल, तो आपने ओम जी कहूँ कि आप रे चैनल रे माध्यम थी कहूँ कि आले देखो माँ बाप री सेवा भी बहुत कम लोग करे, तो माँ बाप री सेवा करनी, नहीं तो आले तो के सासू तीरथ, ससुरा तीरथ, तीरथ साला साली, ने माँ बाप परो टीड़े में स्यारो धामे मारी घरवाली। जय हो, जय हो। भाई मुंबई ने गए, अमदावाद में पटा पाकिट रे धको नहीं घाले। ओहो हो हो। लेकिन साई जाओ द्वारका, साई जाओ पुष्कर, ने पेला घरे जाइन थारी बाई बापा ने खुश कर। खुश कर, बिल्कुल, बिल्कुल खुश कर। मतलब एकदम संस्कृति थी जुड़ी रहा है भाई ये। और सब लोग अणाने और कुछ, अणारे केवा रो कोई काम नहीं है कि अणारे कोई एरू निशान नहीं लाग रहो कि भाई कांग्रेस रो हाथ है कि ये बीजेपी रा, एरू नहीं है अणारे। नहीं, नहीं, नहीं। कि है थोड़ा कोई निशान बीजू। बिल्कुल नहीं सा। मैं है नी, मैं कोई कन्नी निजी संपत्ति नहीं हो, मैं तो सार्वजनिक हो। ओहो हो। सबरे वास्ते हो। और जब तक है जनता तो काम अपना बनता। क्या बात है, क्या? घणा जणा कहे के भाई कोई भी चीज वो वादी कहे के काम अपना बनता तो भाड़ में जाए जनता। लेकिन हमारा कहना और आशु भाई का कहना है कि जब तक है जनता तो काम अपना बनता। क्या बात है। पब्लिक है तो नेता है, पब्लिक है तो अभिनेता है। जय हो, जय हो। सब पब्लिक रो है। और लोगों रो सपोर्ट ही मारी ताकत है। अगर ए सपोर्ट नी किदा वे ने अगर मतलब मारो कॉमेडी वीडियो पसंद नी किदा वे तो मैं दोई भाई आज अटे नी वेता। बिल्कुल। हालांकि ये तो मतलब बहुत का एक बहुत बढ़िया से आपका के भाई भाई अटे ने, मारे कई दर्शक कई होच है कि एक अटे है ने एक अटे, मतलब थोड़ा देसी नी, असली नाम का है, असली नाम? थोड़ा अणोरो अलग बतावे, अणोरो अलग। मारो नाम ई तो है हुकम जुगल किशोर रावल। हाँ। सिरोही अरठवाड़ा गांव में। हाँ, हाँ। वटा ती हूँ। पहला सा, यो भगवान दया ती सब कुछ, तो बाकी मने एक इच्छा थी कि मैं कोई करो, तो पहला साउंड रो काम करता। बिल्कुल, बिल्कुल। वती धीरे धीरे कोई 50 रुपया देता न 100 रुपया न वती मने लागो कि यार साउंड में तो ठीक है, मारे यार थोड़ो थोड़ो करो, वती कॉमेडी चालू की थी। तो धीरे धीरे पब्लिक रो प्यार मिलियो तो आज आपरे हो। प्यार करो, एक तो वो छोरी वाला प्यार है। वो नी सा, वो एड़ी बात नी करनी मने। हाँ, ना, ना, इसको प्यार भी आजकल डिजिटल लोगों रो प्रेम, हाँ, लोगों रो आशीर्वाद। बिल्कुल, बिल्कुल, क्योंकि आजकल वो का डिजिटल इंडिया के आप की भाई लोगों रो प्यार मिले, मैं डबको पड़े, मैं कि ठीक है, थोड़ा प्यार हुई हो। ना, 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 ना। एरो प्यार तो कोई नी है, वो प्यार तो मतलब अटा ती है, वो वेरो लफड़ा वाला वो प्यार नी है। लोगों मतलब मोने पसंद करे, हाँ। पसंद करवा वाला बोले तो ये मतलब मोने चावे कि हाँ भाई अच्छो काम काज करे रिया, मतलब आपने देखे न मतलब ये तो मतलब कोई कोई दर्शक तो यूं ज केवे, कोई कोई जो मोरा फैन लोग वे के जुगल किशोर या वगैरह, जी, जी। तो उन्होंने मतलब यूं ज केवे कि थाने देखे नी मोने हंसनो परो आवे। ओहो, आप बोलो के हाँ। वणी साथ ही मोने हंसनो परो आवे। आज तो तीनी पारे पारे हो। हाँ, तीन पारे पारे हो। और आपने जानकारी वास्ते लारे भी लागो रहे, 3 इंटू 3। डायरेक्ट लागो रहे, 3, 3, 3, मतलब तीन ही तीन, तीन। एक चीज बताऊं, हमें जो संस्कृति बदलावे री, सबसे बड़ी कमी का रह रही है अपनी, जो अपने मूलभूत सुविधा थी वंचित रह रही है, कोई कमी पेशी रह रही है, आप का प्रयास कर रही हो? नहीं, अबार तो फिर भी तो ही ठीक है। जब आते डिजिटल ऑनलाइन सब चीज हुई, हाँ। कणी ने जैसे कोई पहला तो गऊ बीजा पा खाता, हम डायरेक्ट उनने सीधा पिया बीजा ही उनने खाता में आवे। पर काफी चीज ठीक है ना, काफी वन हिसाब थी कोई वगर बनियो रहो तो बापरो वो अंगूठो कटे लगावा जाए, वो कटे ऑनलाइन करवा जाए, वन हिसाब थी वही कमी है थोड़ी। आशु जी, थे गोमा में जाई रिया हो, जगह जगह जाई रिया हो, सबसे बड़ी आपने चुनौती का मले? ये थोड़ा होमो भी बैठो हुए, कई बार लपड़ू भी बैठो हुए, तो किकन आप देसी अंदाज में किकन भड़कावता हुए मन कोन? वो आधा दिमाग री मले ने पूरा दिमाग री मले। वणा ने हजमा वास्ते एक मतलब, कुछ ना कुछ तो ज्ञान देणो पड़े। जैसे कि एग्जांपल कोई उदाहरण देने वणा ने हजमावना पड़े। बाकी तो मैं स्कूल जाए भाई मतलब आधा दिमाग रे ज वे। ने मतलब मन तो 99% तो उस लागे री कि सोशल मीडिया में जो करे रिया के मतलब आधा काला वियोड़ा फरे रिया। सोशल मीडिया मतलब सही तरीका से यूज नी करे रिया। तो मैं तो इसको अगर करो सोशल मीडिया तो सही तरीका से यूज करो। सोशल मीडिया तो आप जरा लोग फेमस हुई रिया है। नो, जो पहला फेमस था, सब कुछ है। तरीका से यूज कीधो आए सोशल मीडिया ने, मतलब एकदम, मतलब सबोरी, मतलब हाले मले ने हालिया, अच्छे तरीका से यूज कीधो, पढ़ाई भी कीधी, सोशल मीडिया भी यूज कीधो, आज नौकरी भी करो रिया, तो मतलब सब काम करे ने वाती में, यूं नहीं कि खाली मतलब सोशल मीडिया माते बहुत वो काम नहीं हाले रही है। आज मतलब जुगल किशोर जी है, तो सब रामजी राजी, कोई मतलब एरू नहीं है कि खाली ऊपर वॉइस करनो है, लेकिन एक आया पण फील्ड में तो वो काम भी चालू रखनो, पढ़ाई भी चालू रखनी और जॉब भी करो मैं तो, मतलब सब कुछ करो यूं मतलब। अपना अटारे लोग होचे के कर्मों रे my way तो पू मली, आनी लेन का कहनो चाहो? ना, ना, बिल्कुल सा, कर्मों ती कोई नहीं, अबे मेहनत करेंगे तो भी, बाकी कर्मों ती तो का वे, ये तो घणा ही होशन पा भाई है कि माँ बळदा आज 1 किलो होनो मले मने, होशन पा बहुत बनावा मेहनत। होचे, मने आचल को होचे मनी। होसवा ती का वे? होसवा ती कोई नहीं वे तो। अबे मेहनत करें, अबे कुछ भी काम करें तो वे, नीतर बोले तो खाली बेटा ती न होसवा ती तो थोड़ी घरे कोई बाटे देवा थोड़ी आवी। आपकी मैं थोड़ो एक और सवाल करना चाहूँ। ओपे एक चीज देखो, अंधविश्वास ज्यादा हाले रही, अंधविश्वास। सही बात। अणी लेन आप का करो? क्योंकि अंधविश्वास में ओपे मारवाड़ी लोगो, ओपे तो कहो कि कारा गाबा नहीं पहने, यार मारे बावसर ना है। सही है। वो हमो ढके ना के भाई, वो तो हमो ढके, ओपरे नहीं जाणो। तो अणी लेन अंधविश्वास ने आप दूर करवा का प्रयास करो। कोई सा मोन नहीं है ने कोई नहीं मानता। बाकी हकीकत में तो मैं ही कोई ज्यादा अतरो मानता नहीं है कि बोले तो वो सा हमो धकी वो तो उनने कर्म थी, हमें मिनकी के आड़ी उतरी। हाँ, बिल्कुल। हाँ, वाके मिनकी आड़ी उतरी जको कहे ने, हमें यूरी एक जणा का वो के मिनकी आड़ी उतरी जको वो कहे के ना थोकी बेरा उबा रहो। जको बे जणा उबा रोड माथे रिया के जतरे तीसरो वो आयु के साधन जको बे वस में पछतोणा। अरे यार। ये बोलो, हमें वटे कटे मिनकी आड़ी उतरी। वे गाबा वेता तो कोई नहीं वेत। इयो तो लकी मिनकी लीड़ी। बस। तो मारे दर्शक जो होस्ट आवे कि थोड़ी बहुत कॉमेडी बता दो, ताकि आप बे मिनख पारे छो। मनख। बे मनख। हाँ। तो अबे डराव थोड़ी है मनख। वो तो है ही है। हाँ, बिल्कुल। बोलो। बिल्कुल, बिल्कुल। एक आरू खाओ उठाए। हाँ, बोले तो एक बे मोटी बियर, जको बे जणा कोटी जाए। भाई घुमा घुमड़े हुए। अब यार आदमी ने के फूके मेलो तो मरतो नी, खारो नी रे, पण आदमी आदत अमल पीवा री। हाँ, हाँ। जको वा ब्योल रियो भरे, वो आदमी के आ मरती वे तो खारो नी रे। तो बे जणा एक दारू का उठा ब्योल विकेट उड़िया। ओहो, कोण भराणो? राजू हुओ। राजू वेपर ने बोले तो ट्रैक्टर हैक्टर की दिन लेन जाए, राम नाम सत्य है, ठेठ गया गत्य है। जतरे तो एक कोई थोबो होवे के, थोमलो जको वन्ने वा ट्रैक्टर आपरी जको वाटा डोकरी तो बटी हुई। हाँ बूढ़ो, वो आदमी के पासी आया तो छाती माथे सगळा रोडवा। पासा लेन आया घरे ने पासा वही फाइटिंग चालू। थोड़ी देर हुआ ने पासी डोकरी तो गी। हमार डोकरी गी जको वो लेबो ट्रैक्टर ने रवाने हुआ, तो हैंग जणा तो के राम नाम सत्य है, जो वो डोकरो के थोबा ती अरगा रेजियो। हाँ, नहीं तो आपड़ी तो पासी भी आवी। हाँ, ठीक, पर आगजो। आपरी सबती लेटेस्ट कॉमेडी कई हाले अबार? लेटेस्ट कॉमेडी तो एक अबार बे भाई प्रोजेक्ट करिया चार पांच, तो वनमें एक जो है तो के वो रामायण वाला स्कूल में ट्यूशन, लॉकडाउन में कनी मारियो। डायलॉग बहुत मतलब अच्छो हालियो, मतलब वो वाला डायलॉग। न बाबा रे फीस उड़ियो रे के काय वो। तो मतलब कोरोना में कोई बीजू कोई काम करो के उज काम कीधु है? कोरोना में देखो, अबार तो सबोरे मतलब काम काज तो बंद हेतो ज तो, पण मैं की एक वन टाइम टिकटॉक जीवतू तू। तो मैं की आंग सोरा मतलब नाना नाना बेटा ही था, मन के आसू भी टिकटॉक तो वणावता ही था, तो के हमें के नवो कोरोना आया, जको ई करो, कोई न कोई करो। तो पछे मैं की कोई न कोई कराइए, मैं की आगो जावा दे, मैं की मनक नाना काला नाला कई, मैं की आगो जावा दे। मतलब वो अलग थिंकिंग थी, एक मतलब संस्कृति वाली थिंकिंग थी। पर वो ठा नी तो कि भाई सोशल मीडिया अच्छी तरह से यूज करूँ तो मतलब लोग मन पहचाने, मन जान पहचान, वो मतलब कोई नी तो। तो मैं क्या, मैं केणा है तो कई मनक मैं क्या ठा तो पड़े कि ओपरो कोण है, परायो कोण है। देखो, नैना नैना सोरा बेरा जको वाते लायो, आलू, आलू लाए पण खोपा न होपा घाले पण कोरोना वणायो। हाँ। तो पछे कहियो, "कोरोना आ जाए न पो थारो भलो वे, नैना नैना टाबरा है, कुरकुरा खावा रे, फोरा परे।" गुलाब का फूल। हाँ, हाजरा भाले जी तो 10 लाख लोग जणा देखियो। तो वो वियो फैलाणो कोरोना जी, जको आसू है, आसी हो, आसी हो, मारे। अच्छा, अच्छा। पछे असली नाम का बताई तो आपरो? मारो नाम, असली नाम तो आसू देवासी है और जालोर डिस्ट्रिक्ट भी है, छोटो सो गांव है भादाचून पाकती किशनगढ़ और आउर तहसील है, देवासी हूँ। और मतलब ओ जो मारवाड़ी चैनल आपे खोली है, मैं प्रत्येक लोगों तक पहुंचे दिया। अणी लेन आपरी भावना का है, खास ही? बिल्कुल सा, बिल्कुल, बहुत बढ़िया हुक्म, बहुत बढ़िया हुक्म। ये जो मारवाड़ी कल्चर जो आप जो पोसावी रहे होगे, वो बहुत ही बढ़िया है और लोगों ने प्रेरित करे कि भाई अपनी मारवाड़ी भाषा का है, अपनो कल्चर का तो, ने आपे अबार कण सदी में हाँ। तो मैं तो यूं कहूँ कि आप दिन दुगनी रात चौगनी तरक्की करो न मालिक आपरा भंडार हमेशा भरिया राखे न आप खूब आगे बढ़ो और आप हर चैनल थी आप ऊपर जाओ न खूब, आपने तो लोग अतरा मन खुद मन, मूं आपरो फैन हूँ। फैन वे पंगा? पंको, मोटो पंको। बिल्कुल, बिल्कुल। आप तो मारे फैन तो नहीं, आप तो एसी हुई हो। हाँ, मोटो एसी हो, जको ठाडी वे। हाँ, हाँ, हाँ। ने हियाळा में तो जरूरत ही नहीं पड़ती है बाबा। हाँ, मैं तो नहीं बोले यार। हाँ, उनो हियाळा में तो उनो बाको नहीं फाटतो। जय हो। और कोई खास मन में आज जो कार्यक्रम का रियो, केरो रही? बिल्कुल, बहुत बढ़िया। अटे आयो भाई साहब, दयाराम जी न? के करनो, निभाराम जी जो जयश्री फिल्म। दयाराम जी तो रात रात पकौड़ा बनता हाँ यार, हाँ। निभाराम जी जो अटे आयो, बहुत ही अनोरो अच्छो प्यार मिलियो। ठीक है, महावीर शाह कौन है? महावीर शाह नाम हालतो तो बस में। महावीर सिंह जी, वो हमारे अपने जालोर अटा रा है, वो एक्टर है, बहुत ही अच्छा। और उन्होंने एक एल्बम आई है पछताएगी, बहुत बढ़िया। बोलो तो वाह, ये पछताएगी बात नहीं है। बोले तो भीड़ घणी है, पछताएगी। हाँ, तो दुखी बोले तो, दुखी होगी वो। बिल्कुल। गम रा आंसू और काफी कुछ चीजों ने लेन अटारा जो युवा लोग है, बड़ो एक्टर के रूप में निभावे रिया रोल और बहुत ही बढ़िया ओपरी कल्चर है, ओपरी जो संस्कृति है, संस्कृति ने आगे बढ़ावा हारू बहुत कुछ प्रयास करे है। मारे पारे जैसे भाई देखे, भी भाई, ये अपने राजस्थान रा छे, वो बाला नहीं है, और बहुत ही बढ़िया सी आ जयश्री फिल्म्स आ जो अपने जालोर से और अटारे जी अनमें काम करवा वाला, तो आप सब लोगों की मारवाड़ी चैनल के माध्यम से अपील है कि ओपरे लोगों ने काम दो और ओपरे लोगों ने काम लो। मारवाड़ी भाषा में कहें, घी ढले तो मूंगा में ही ढले, तो कटे जाई।